हेलो जी, राम राम। कैसे हो भाई आप सब? आशा करती हूँ भाई आप सब बहुत अच्छे होंगे। तो अच्छे रहने चाहिए, मस्त रहने चाहिए भाई। तो आज है संडे और संडे का दिन किसा रहा है मेरा, देख लियो भाई। तो भाई सबसे पहले लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लियो चैनल ने। तो सबसे पहले वही बात है भाई, दूध लासी लेके आणा, तो लासी नहीं मिली थी, दूध लेके आ गई थी। और ये मन्ने अब तत्ता पाणी रख रख्या है, मतलब गर्म पाणी रख रख्या है भाई मिट्टी के चूल्हे पे। और मैं हनी नहाण की तैयारी कर रही हूँ भाई, क्योंकि पहले पाणी और धर दिया था और मन्ने हनी बाल्टी में घाल के बाथरूम में धर रख्या भाई, नहाऊंगी, सिर धोऊंगी, क्योंकि मन्ने मेरे सासू का नाम की और गाय का नाम की भाई रोटी निकालनी पड़े है, तो सुबह सुबह निकालनी पड़े है। तो 27-28 दिन हो गए हैं मन्ने ये सुबह नहाना धोना अपना यो चालू हो रहा है। तो नहा भी ले, सिर भी धो लिया है और इब बनाऊंगी भाई रोटी। और मन में आवे है तो मैं सुबह जोत लगा भी दूँ हूँ और नहीं भी लगांदी, मतलब वो बात कोनी भाई। जब मैं हनी पहले मैं नहा लूँ तो मैं लगा दूँ हूँ, और प्रिंस के पापा पहले नहा ले तो वे लगा ले हैं पहले जोत। तो अपना तो यो एक काम है भाई। और इब छुट्टी छुट्टी में मड़ी ही देर कर दूँ हूँ, आलस कर ल्यूँ हूँ। और आलस हनी सबसे बड़ी बीमारी है भाई। आलस करे हैं उतना मतलब देर हो जा है काम में भी, शरीर में भी आलस आलस रह जावे है। देर तै उठना आलस है भाई। तो जल्दी उठो, सेहत बनाओ भाई, खाने पीने की भी, उठने की, नहाने धोने की भी, मतलब सही रहवे है भाई। सुबह जल्दी उठो तो सभी काम जल्दी बन जाए हैं। और ये जिस दिन छुट्टी हो नी उस दिन थोड़ा आलस कर जाऊँ भाई, छुट्टी है आज इनकी संडे के दिन की, तो थोड़ा हनुए हो जावे है भाई। और यो छोरा आया है भाई 11:30 बजे बाहर से खेल के, और ये है नी कबड्डी कबड्डी खेल रहे हैं, तो देर तै आया है। तो रोटी ले रहा है, सब्जी है, दही है, खीरे हैं, तो रोटी खान लाग रहा है भाई। और मैं इसने कुछ और भी कह रही थी। तो यो देखो भाई, आड़े के कमरे की सफाई होगी है और उस कमरे की भी सफाई होगी है। तो दिवाली आने वाली है भाई, सफाई सफाई का काम कर लेते हैं। सूटों का कोई काम नहीं है म्हारा इब्बे। तो कूलर निकाल के बाहर धर दिया है और सफाई का भी होता रहेगा। सूट इब्बे मैं सिलाई करती नहीं, जब सिलाई करण लागूंगी भाई थोड़ी ही फुर्सत मन्ने भी नहीं लागेगी फिर, क्योंकि सूटों का काम इसा हो है भाई, किसे को जल्दी चाहिए, किसे को मतलब सुबह दे के जाओगी शाम ने चाहिए, शाम ने दे के जाओगी तो सुबह चाहिए। तो नुए काम होते जाते रहे हैं भाई। तो झाड़ू लेके भाई सारा को निकाल दी है झाड़ू। और एक भूली बिसरी बेचारी ढब्बण आ गई थी मेरी एक, वा बैठ गई थी भाई आधा घंटा, उस खातर चा पानी बना दिया था, बैठ गई थी, बतलान लग गई थी भाई अपने दुख सुख की। और वा कह रही थी भाई पोती हो रही है, पोती का के नाम रखां भाई, सवा महीने की होगी है, N से नाम लिकड़या भाई, कोई अच्छा सा नाम हो तो बता दियो उसका। बेचारी के पोती का नाम है, खुश हो रही थी, बोली हमने तो रसगुल्ले बंडे थे, म्हारे पोती हुई है। मका भाई बढ़िया बात है, कोई कोई खुश होया करे भाई बेटी पोती होण के नाम तै। तो झाड़ू पोछे का और सारा काम कर लिया भाई उसके जाने के बाद, क्योंकि ऊपर का नी जो काम था नी वो निमटाया था मैंने, इतने वा आएगी थी, उस खातर चा बनाई, बैठ गई, बतलान लग गई। तो वो काम निमटा के ऊपर का फिर नीचे आई हूँ। और वा आई तो नुए थी, बेबे तू सूट सिमण लागी के? मखा ना बेबे, कोनी सिमण लागी हूँ इबे। तो मतलब है नी, जो मेरे पहले के कस्टमर थे, जो जुड़ रहे थे मेरे साथ है, सिलाई वगैरह सूट सिलवा करते, तो इब है नी करवा चौथ है और अहोई अष्टमी माता का व्रत आवे है, दिवाली का भी आवे भाई। यो है नी सूटों का यो सीजन इसा हो है भाई। तो आई थी सूटां खातर, नु बोली बेबे थारी बुढ़िया का सूट सिमणे हैं और सिम देगी के? मखा बेबे इब्बे नी लागी हूँ, मखा मेरी सासू ने गए हुए मखा 26-27 दिन होए हैं और मखा इब्बे सूट नी सिलूंगी मैं, तो मन्ने अपना भी नी सिम्या है इब्बे मखा, और ना सिमती बेबे मखा अपना भी। नु बोली चलो कोई नी, बढ़िया है बेबे, जितने दिन जिसे पुगाए जाओ से कर लेवे तू, फेर सूट तो सारी उम्र सिमणे हैं, सिम लिए फेर। मैं तो बस नुए पूछण आई थी, सूट सिमण लागी के करवा चौथ का नाम का, मखा एक बहू का बोल्या सूट सिमवा दियो। तो वे मखा कोनी सिमदी मैं सूट इब्बे। नु बोली चलो ठीक सै, कोई बात नी, और देखूंगी वे कोई। तो उसका वा भी बेबे कम तै कम भी 50 सूट सिमवा लिए होंगे सासू बहुआं ने उनने। तो मेरे हाथ के सिम्योड़े नी उनने बहुत पसंद आ रहे हैं। और मन्ने भी ये 5-6 महीने हो गए हैं सूट सिलाई छोड़ राखी थी। क्योंकि मेरी सासू जब बीमार हो रही थी तो वही काम चालू था अपना। सासू के बीमार होए पाछे फिर मन्ने नुए करया भाई, ना तो सासू का काम बनेगा, ना सूट सिमाई होवेगी, तो मखा इनमें तो एक छोड़ना पड़ेगा। तो फिर मन्ने सूट सिलाई छोड़ दी भाई। मखा यो तो काम फिर सारी उम्र करे जावांगे भाई, सास की संभाल कर लेवा है। या बेचारी मखा के बेरा कै दिन की है, तो मखा थोड़ी ही इसकी सेवा पाणी हो जाएगी सुथरी ढाल मखा, तो वो काम जरूरी था भाई। तो सिलाई का तो इब नू है भाई, वा तो चली गई, इब सिलाई का है जो क्यूकरे करियो सारी उम्र। इनके आगे भाई रिपोर्ट कार्ड स्कूल में है, इसका है 71% प्रिंस का, और एक वो पड़ा है भीतर, वो दिखा पहले। इसका है यो प्रिंस का 71%। तेरे दिखा रहे, जल्दी दिखा ले। और इसके देख, इसके आए हैं, कै परसेंट आए हैं? 81%। 10% ज़्यादा ले रहा है यो प्रिंस तै।